जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है भूषण यादव। मैं स्वागत करत हूँ आज के मोर एक नवा वीडियो में। और आज हमन बात करे जाथन छत्तीसगढ़ के दो ऐसे आने वाला पिक्चर के बारे में, जेमन ह एक ही दिन में एक साथ रिलीज होत हे और एकर साथ एक नवा लफड़ा भी पैदा होने वाला, ओकर बारे में भी बताहूँ। तो चल तो आगे बढ़थन। बात करथन पहली फिल्म के, तो वो हरे डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2। एमा हमन ला देखे ला मिली अमलेश नागेश भैया, दीक्षा जायसवाल, अमन सागर भैया, जो इंस्टाग्राम में पॉपुलर है, आप मन देखे हो। अब आगे बात करथन प्रोड्यूसर के, तो वो हरे भारती वर्मा मैम। हाँ, भारती वर्मा मैम वही हरे, जे हा जीरो बनी हीरो बनाए रहिसे, बहुत बेस्ट रहिसे। मैं तो देखे हूँ घर में, टीवी में देखे हूँ, पर एह नहीं गे रहूँ देखे बर। अब आगे बात करथन एकर गीत के, तो वो हरे विष्णु कोठारी जी। स्वर के बात करथन, तो वो आ जाथे हमार मन के कंचन जोशी, सुनील सोनी। आगे पाठ कथा के बात करबो, तो वो हो जाथे वी मधु। अउ आगे आप मन ल बतात जाथों एकर बारे में, बने रहो। बात करन दूसर फिल्म के, तो वो हरे टीना टप्पर। टीना टप्पर में आप मन ल अमलेश भैया देखे ला मिल जी, अउ नितेश कॉमेडियन भी देखे ला मिल। नितेश कॉमेडियन ला अपन जानथो, बहुत बढ़िया, मतलब फिक्स छत्तीसगढ़ में स्टंट वाला है भैया, ओकर खाटी खाटी स्टंट रहिथे। एकर ऊपर मैं फुल वीडियो बना चुके हूँ, अगर आप मन ला देखना है तो मैं नीचे लिंक दे दूँ, अपन जाके देखो। और बढ़थन अब हमन आगे। अब बात करथन भाई दोनों के रिलीज डेट के, तो वो मोला अच्छा नहीं लगिस हे। मतलब काबर अच्छा नहीं लगिस हे, एकर काबर दोनों एक ही साथ हो गए, एक ही हीरो के हरे भाई। तो सबसे बड़ी बात भाई, छत्तीसगढ़ में पहली बार ऐसी होए, ठीक है। और मैं एक बात बोल दूँ, जेकर कहानी में दम रही, वही ये फिल्म चला पाही। नहीं, गलत हो गया यार, ये गलत हो गया, पता है, ऐसी नहीं होना है दोनों साथ में। काबर नहीं होना साथ में? काबर भाई, साथ में पुष्पा, 5 दिसंबर के पुष्पा आथे। अब भाई वो हिंदी, मतलब साउथ की मूवी है, पता है साउथ कितना चलथे सबके मामला में। अब यहाँ आप मन डालत हो, ठीक है, 15 दिन हो रही है और आप मन अपन पिक्चर रिलीज कर दो, यहाँ मोला मजा नहीं है। काबर भाई, अल्लू अर्जुन के बहुत फैन है, तो पिक्चर जल्दी उतरे नहीं, चलना ओखर तय है, ठीक है। तो यहाँ दोनों पिक्चर ला झटका पड़ना तय है, एक जन ला रिलीज डेट पीछे करना रहिसे। और बात है कि डार्लिंग प्यार झुकता नहीं, वो भाई 1 नवंबर के आना रहिसे, कुछ कारणवश ओला आगे बढ़ाइसे, तो ओला ना अउ आगे ले जाना रहिसे, दिसंबर में नहीं लाना रहिसे। काबर दिसंबर में अमलेश नागेश भैया के भी पिक्चर है ना। अब वो भाई मैं अगर ये वीडियो ला अगर प्रोड्यूसर कोई भी देखत हे तो मैं हेट नहीं करत हूँ, मैं कोई ला दुख नहीं पहुँचाना चाहूँ, लेकिन यहाँ मतलब कुछ ध्यान देना रहिसे, एक ही साथ रिलीज डेट होथे। और भाई पिक्चर आदमी वही ला देखे जी, आदमी तो फिर छत्तीसगढ़ के आदमी वाला अपन जानत भी हो, और बहुत आदमी मन जाए नहीं देखे बर, और जाथे भी तो अमलेश नागेश भैया के वजह से। अब दोनों एक ही साथ रिलीज होही तो कौन कौन सा ला देखे जाही भाई आदमी ह? और टाकीज वाला मन कौन कौन सा शो ला चलाही? सब तो यही सोची जो चलही वही ला चलाही। आप मन देथो अपन अपन टाकीज में अपन अपन शो ला, ठीक है, जेकर कहानी अच्छा रही तो टाकीज वाला वही ला चलाही। ये तो नहीं कि दो टाइम एला चला, दो टाइम ओला, जो चलही ओला चार टाइम चलाही। कहीं अब टीना टप्पर चलाथे, आगे बढ़ के टीना टप्पर हा, तो फिर डार्लिंग प्यार झुकता नहीं नुकसान हो जी ना, काबर ओला पसंद नहीं करे जाही। फिर आप मन अउ कहीं उल्टा हो गया था, टीना टप्पर चल, डार्लिंग प्यार झुकता नहीं चल गया था। यहाँ बहुत ध्यान देना रहिसे, हमार जो छत्तीसगढ़ इंडस्ट्री के जो फिल्म मेकर मन हे ओमन ला। अब भाई का बोलबे, लेकिन अब यहाँ गलत करिसे, साथ में नहीं लेना रहिसे, मतलब फिर जो भी रहा। लेकिन मैं एक ही बात बोलना चाहूँ, अगर जेकर कहानी में दम रही, वही 20 दिसंबर से आगे बढ़ी। ठीक है भाई, और मोला तो ऐसे लगथे कि टीना टप्पर ही आगे बढ़ पाही, काबर वो मतलब थोड़ा अलग स्टाइल में बने, अच्छा माहौल में बने। और यह कॉलेज की बात करबो, डार्लिंग प्यार झुकता नहीं की, तो वो कॉलेज स्टाइल, कॉलेज की तरफ से बने, मतलब एकदम। और ये भी वैसी बने, दोनों की कहानी भी सेम है, ठीक है। तो मोला तो नहीं लगथे कि मन आगे बढ़ पाही, लेकिन बढ़ना चाहिए। लेकिन कहीं ना कहीं एक डर रही है, मतलब कि पुष्पा एकर मन के शो ला डाउन मत कर दे। काबर है, पुष्पा तो चलही, अब ऐसे नहीं कि पुष्पा मॉल बस में लगही, पता चला कोई छोटे टाकीज वाला भी लगा दे पुष्पा ला, तो यहाँ तो नुकसान होना तय है ना भाई। अगर इंडस्ट्री के, तो कम से कम एक फिल्म ला ना 20 दिसंबर के नहीं आना चाहिए, मोर मानना है। अब बाकी अपन अपन राय अपन कमेंट में बता दो, लेकिन मोला यहाँ तो मजा नहीं आइस। बाकी जेला जैसे लगे भाई, मैं तो कोई बोलत नहीं हूँ भाई, मैं सिर्फ इतना अपडेट बर बनात रहूँ हमारे दर्शक मन ला कि इतना तारीख के 20 दिसंबर के दो ठो पिक्चर आने वाला है, देखे ले जाना है। मैं तो भाई एक ही ठो ला देखे ले जाहूँ, कोई भी लाओ, जेकर मतलब मैं देखूँ कि जनता का बोलत हे, ओकर हिसाब से देखे ले जाहूँ। मतलब जेकर टीजर तो अच्छा लगिस, दोनों के अच्छा लगिस भाई, तो मैं हेट तो नहीं कर सकूँ। बस ये देखना है बाहर में रिव्यू देखना कि आदमी मन का कहाथे पिक्चर के बारे में, काकर कहानी बढ़िया, जेकर कहानी बढ़िया बोलही, मैं तो वही ला देखे ले जाहूँ भाई। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस मोला कमेंट में अपन अपन राय दे जाओ। भाई देखो भाई, मैं कोई ला दुख पहुँचाना नहीं चाहत हूँ, मोला जैसे लगिस हे, मैं वो वजह से आप मन ला बताएं कि मूवी के रिलीज डेट आगे अउ बढ़ना रहिसे। अगर कोई ला बुरा लगिस होही मोर बात के, तो पहले मैं माफ़ी चाहूँ भाई, छोटे भाई समझ के माफ़ कर दो। अउ मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन अगले वीडियो में।